بسم اللہ الرحمن الرحیم۔ میں مفتی مشیر الحق قاسمی آج BPSC TRE 40 اردو داستان کا میراتھن کلاس ہے۔ بس ایک ویڈیو آپ دیکھ لیجئے، اللہ کی ذات سے امید ہے کہ آپ کا اردو داستان سے ایک بھی سوال نہیں چھوٹے گا۔ تو چلیے سبق کو ہم شروع کر رہے ہیں۔ سب سے پہلا جو سبق ہے وہ ہے داستان صبرس کا، اور اس کو لکھنے والے ہیں ملا وجھی۔ داستان صبرس کو لکھنے والے ہیں ملا وجھی، جن کا اصل نام ہے اسد اللہ۔ تو اس کا پہلا جو سوال ہے کہ ما فوق الفطری عنصر کس میں پایا جاتا ہے؟ ما فوق الفطری عنصر کس میں پایا جاتا ہے؟ اس کا جواب ہے داستان اور مثنوی دونوں کے اندر ما فوق الفطری عنصر پائے جاتے ہیں۔ سمجھ گئے؟ سوال نمبر 2 پہ ہے کہ شمالی ہند کی پہلی داستان کون سی ہے؟ شمالی ہند کی پہلی داستان کون سی ہے؟ اس کا جواب ہے قصہ مہر افروز و دلبر۔ قصہ مہر افروز و دلبر۔ سوال نمبر 3 پہ ہے عجائب القصص کن کی لکھی ہوئی داستان ہے؟ عجائب القصص کن کی لکھی ہوئی داستان ہے؟ اس کا جواب ہے شاہ عالم ثانی۔ شاہ عالم ثانی۔ ایک بات میں آپ سے کہہ دوں کہ ایگزام کے اندر آپ کے سامنے 5 آپشن دیے جائیں گے، ان میں جو صحیح ہوگا اس پر آپ صحیح کا نشان لگائیے گا، لیکن یہاں پر میں نے بس جو اس کا مین جواب ہے، جو اصل جواب ہے، اسی کو میں نے ذکر کیا ہے۔ تو اگر آپ کو یہ یاد ہو جائے گا تو آپ کے سامنے چاہے 4 آپشن ہو، 5 آپشن ہو، 10 آپشن ہو، آپ آرام سے اس کا جواب دے سکتے ہیں۔ سمجھ گئے؟ تو چلیے آگے۔ سوال نمبر 4 پہ ہے مندرجہ ذیل میں میر بہادر علی حسینی کی لکھی ہوئی کتاب کون سی ہے؟ میر بہادر علی حسینی کی لکھی ہوئی کتاب کون سی ہے؟ تو اس کا جواب ہے نثر بے نظیر، اخلاق ہندی، رسالہ گلکرسٹ۔ نثر بے نظیر، اخلاق ہندی، رسالہ گلکرسٹ، یہ تینوں کتابیں میر بہادر علی حسینی کی لکھی ہوئی کتاب ہے۔ سمجھ گئے؟ چلیے آگے۔ سوال نمبر 5 پہ ہے داستان امیر حمزہ کس کی لکھی ہوئی کتاب ہے؟ اس کا جواب ہے خلیل علی خان عشق۔ خلیل علی خان عشق کی لکھی ہوئی کتاب ہے کون سی؟ داستان امیر حمزہ۔ داستان امیر حمزہ خلیل علی خان عشق کی لکھی ہوئی کتاب ہے۔ دوستو آج میراتھن کلاس ہے، اس لیے آپ بھاگیے گا نہیں، آپ کا ایک بھی سوال نہیں چھوٹے گا، بس آپ غور سے پوری ویڈیو کو دیکھیے اور سنیے۔ سوال نمبر 6 پہ ہے کہ میر عطا حسین نے 9 طرز مرصع کب لکھی تھی؟ 9 طرز مرصع کب لکھی تھی؟ تو اس کا جواب ہے 1775 عیسوی۔ 1775 عیسوی۔ کون سی کتاب؟ 9 طرز مرصع کن کی لکھی ہوئی کتاب ہے؟ میر عطا حسین خان تحسین کی، جو لکھی گئی ہے 1775 عیسوی میں۔ سوال نمبر 7 پہ ہے کہ میر عطا حسین خان تحسین نے 9 طرز مرصع کس کو پیش کرنا چاہتے تھے؟ میر بہادر علی حسینی نے جو کتاب لکھی 9 طرز مرصع، تو 9 طرز مرصع میر بہادر علی حسینی کس کو پیش کرنا چاہتے تھے؟ اس کا جواب ہے شجاع الدولہ کو۔ شجاع الدولہ کو۔ اور یہ شجاع الدولہ جو ہے یہ فیض آباد کے نواب تھے۔ کہاں کے؟ فیض آباد کے۔ اور لکھنؤ کے جو نواب تھے اس کا نام تھا آصف الدولہ۔ سمجھ گئے؟ سوال نمبر 8 پہ ہے داستان صبرس کو پہلی مرتبہ کس نے مرتب کیا؟ داستان صبرس کو پہلی مرتبہ کس نے مرتب کیا؟ اس کا جواب ہے مولوی عبدالحق۔ مولوی عبدالحق۔ مولوی عبدالحق، جسے بابائے اردو کہتے ہیں، بابائے اردو مولوی عبدالحق کو کہتے ہیں۔ تو انہوں نے ہی داستان صبرس کو سب سے پہلی مرتبہ ترتیب دیا، مرتب کیا۔ سمجھ گئے؟ چونکہ لمبی کلاس سے آج اس لیے بھاگنا نہیں ہے۔
सवाल नंबर 9 पे है, दास्तान बोस्तान ख्याल किसकी लिखी हुई दास्तान है? दास्तान बोस्तान ख्याल किसकी लिखी हुई दास्तान है? तो इसका जवाब है मीर मोहम्मद तकी ख्याल। मीर मोहम्मद तकी ख्याल। दास्तान सबरस को लिखने वाले कौन है? मुल्ला वजही। मुल्ला वजही। और दास्तान बोस्तान ख्याल को लिखने वाले कौन है? मीर मोहम्मद तकी ख्याल। समझ गए? साथ में मैं आपसे ये भी कहूँ कि आप इस चैनल को सब्सक्राइब कीजिए, दोस्तों में साथियों में शेयर कीजिए, उनको भी फ़ायदा हो जाए और आपको सवाब मिल जाए। सवाल नंबर 10 पे है कि सबरस किसकी तसनीफ़ है? सबरस यानी दास्तान सबरस को लिखने वाले कौन है? तसनीफ़ यानी किताब किन की है? तो इसका जवाब है मुल्ला वजी। मुल्ला वजही। मुल्ला वजी ने दास्तान सबरस को लिखा है। सवाल नंबर 11 पे है, सबरस किस जबान में लिखी गई है? सबरस किस जबान में लिखी गई है? तो इसका जवाब है दक्कनी। दक्कन जबान में दास्तान सबरस को लिखा गया है। सवाल नंबर 12 पे है कि दक्कन की पहली नसरी तसनीफ कौन सी है? दक्कन की पहली नसरी तसनीफ कौन सी है? इसका जवाब है सबरस। क्या है? सबरस। सबरस जो है दक्कन की सबसे पहली नसरी तसनीफ है जिसको दक्कनी जबान में लिखा गया है। सवाल नंबर 13 पे है कि सबरस में अकल बादशाह को किस मुल्क का हुक्मरान बताया गया है? इसका जवाब है सीस्तान। अकल बादशाह जो दास्तान सबरस का किरदार है, हीरो है, तो अकल बादशाह जो है मुल्क सीस्तान का था। कहाँ का? मुल्क सीस्तान का। सवाल नंबर 14 पे है, दास्तान सबरस किसकी फरमाइश पर लिखी गई थी? तो इसका जवाब है अब्दुल्ला कुतुब शाह। अब्दुल्ला कुतुब शाह के फरमाइश पर मुल्ला वजही ने दास्तान सबरस को लिखा था। किसकी फरमाइश पे? अब्दुल्ला कुतुब शाह। सवाल नंबर 15 पे है कि दास्तान सबरस कब लिखी गई थी? दास्तान सबरस कब लिखी गई थी? इसका जवाब है 1635 ईस्वी। 1635 ईस्वी। चलिए आगे। सवाल नंबर 16 पे है कि उर्दू की पहली मंजूम दास्तान कौन सी है? तो इसका जवाब है कदम राव पदम राव। असल में ये मसनवी है जिसको लिखने वाले हैं फखरुद्दीन निज़ामी बेदरी। फखरुद्दीन निज़ामी बेदरी कदम राव पदम राव मसनवी को लिखने वाले हैं, लेकिन यहाँ पर कहा गया मंजूम दास्तान, इसलिए इसका नाम यहाँ पे आ गया है। सवाल नंबर 17 पे है मा फौकल फितरत अनासिर इन असनाब में से किस में होते हैं? तो इसका जवाब है दास्तान और मसनवी के अंदर। दास्तान और मसनवी के अंदर मा फौकल फितरी अनासिर होते हैं। चलिए आगे। सवाल नंबर 18 पे है दास्तान की अहम खुसूसियात में से एक है। इसका जवाब है किस्सा दर किस्सा। दास्तान की ये खुसूसियत है किस्सा दर किस्सा, किस्सा पर किस्सा, ये दास्तान की अहम खुसूसियत है। सवाल नंबर 19 पे है दास्तान के बारे में कौन सा बयान दुरुस्त है? दास्तान के बारे में कौन सा बयान दुरुस्त है? इसका जवाब है दास्तान में मा फौकल फितरत अनासिर से भी मदद ली जाती है। समझ गए? दास्तान में मा फौकल फितरत अनासिर से भी मदद ली जाती है और मसनवी के अंदर भी ऐसा होता है। सवाल नंबर 20 पे है कि मुंदरजा झैल में कौन सी सिन्फ ज़बानी बयानिया के लिए मशहूर है? मुंदरजा झैल में कौन सी सिन्फ ज़बानी बयानिया के लिए मशहूर है? इसका जवाब है दास्तान। दास्तान जो है ये ज़बानी बयानिया के लिए मशहूर है। फिर आगे है कि आप इस चैनल को सब्सक्राइब कीजिए, दोस्तों में साथियों में शेयर भी कीजिए ताकि उनका भी फ़ायदा हो जाए। सवाल नंबर 21 पे है मुल्ला वजी की पैदाइश कब हुई थी? मुल्ला वजी की पैदाइश कब हुई थी? इसका जवाब है 1566 ईस्वी। 1566 ईस्वी। यानी दास्तान सबरस के जो मुसन्निफ हैं मुल्ला वजी
1566 ईस्वी में पैदा हुए और दास्तान सब्रस को 1635 ईस्वी में लिखा गया है। सवाल नंबर 22 पे है, मुल्ला वजी को मलिकुश्शोरा का खिताब किसके दरबार में दिया गया था? मुल्ला वजी को मलिकुश्शोरा का खिताब किसके दरबार में दिया गया था? इसका जवाब है कुली कुतुब शाह। कुली कुतुब शाह के दरबार में मुल्ला वजी को मलिकुश्शोरा का खिताब दिया गया और मुल्ला वजी ने कुली कुतुब शाह के जो नवासा है, कौन? अब्दुल्ला कुतुब शाह। तो अब्दुल्ला कुतुब शाह की फरमाइश पर मुल्ला वजी ने दास्तान सब्रस को लिखा और नाना की दरबार में यानी कुली कुतुब शाह के दरबार में मुल्ला वजी को मलिकुश्शोरा का खिताब मिला। सवाल नंबर 23 पे है, दास्तान सब्रस का सबसे फ़आल और मुतहर्रिक किरदार कौन है? यानी सबसे फ़आल और मुतहर्रिक हीरो कौन है? जिसका जवाब नज़र। क्या है? नज़र। सवाल नंबर 24 पे है, मुंदरजा झैल में किसने सबसे ज्यादा बादशाहों का दौर देखा? मुंदरजा झैल में किसने सबसे ज्यादा बादशाहों का दौर देखा? इसका जवाब है मुल्ला वजी। मुल्ला वजी ने कुल 4 बादशाहों का दौर देखा। मुल्ला वजी ने 4 बादशाहों का दौर देखा है। सवाल नंबर 25 पे है, दास्तान सब्रस का मुकद्दमा किसने लिखा? दास्तान सब्रस का मुकद्दमा किसने लिखा? इसका जवाब है मौलवी अब्दुल हक ने। इन मौलवी अब्दुल हक ने दास्तान सब्रस को तरतीब दिया, मुरत्तब किया। तरतीब देने के साथ साथ में मुकद्दमा भी मौलवी अब्दुल हक ने लिखा। सवाल नंबर 26 पे है, दास्तान सब्रस को पहली मर्तबा मौलवी अब्दुल हक ने अंजुमन तरक्की उर्दू से कब शाये किया था? इसका जवाब है 1932 ईस्वी में। यानी दास्तान सब्रस को मौलवी अब्दुल हक ने मुकद्दमा भी लिखा और मुरत्तब भी किया और जो शाये किया यानी इसको जो छपवाया वो अंजुमन तरक्की उर्दू से छपवाया और कब? 1932 ईस्वी में। सवाल नंबर 27 पे है कि उर्दू की पहली तमसीली दास्तान कौन सी है? उर्दू की पहली तमसीली दास्तान सब्रस है। कौन है? सब्रस है। इसको लिखने वाले हैं कौन? मुल्ला वजी। किनकी फरमाइश पे? अब्दुल्ला कुतुब शाह की फरमाइश पे। कब लिखा गया? तो 1635 ईस्वी में लिखा गया। सवाल नंबर 28 पे है कि उर्दू की पहली नसरी दास्तान किस दौर में लिखी गई? इसका जवाब है कुतुब शाही दौर में। यानी उर्दू की जो पहली नसरी दास्तान कौन? सब्रस है। कब लिखा गया? किनके दौर में लिखा गया? इसका जवाब है कुतुब शाही दौर में लिखा गया। सवाल नंबर 29 पे है, सब्रस में अकल के गुलाम का नाम क्या है? तो सब्रस में अकल जो बादशाह है, जो मुल्क हुक्मरान का, मुल्क सीस्तान का हुक्मरान है, तो उनका जो गुलाम है कौन है? नज़र है। कौन? नज़र है। और ये नज़र सबसे फ़आल और मुतहर्रिक किरदार है। सवाल नंबर 29 पे है, मसनवी कुतुब मुश्तरी को कितने दिनों में लिखने का दावा किया गया? इसका जवाब है 12 दिन में। मसनवी कुतुब मुश्तरी को 12 दिनों में लिखने का दावा किया गया है। सवाल नंबर 31 पे है, दास्तान सब्रस किस सदी में लिखा गया? किस सदी में लिखा गया? इसका जवाब है 17वीं सदी में। 17वीं सदी में यानी 1635 में ये लिखा गया। अब इसमें एक जोड़ दीजिए तो क्या होगा? 17 हो जाएगा। तो 17वीं सदी में दास्तान सब्रस को लिखा गया है। सवाल नंबर 32 पे है, मुंदरजा झैल में तबाजात दास्तान कौन सी है? तो इसका जवाब है फसाना अजाइब। फसाना अजाइब जो है तबाजात दास्तान है। अगर कोई आपसे पूछ ले बता कि तबाजात दास्तान कौन है, तो इसका जवाब क्या है? फसाना अजाइब। इसको लिखने वाले कौन हैं? रजब अली बैग सुरूर लिखने वाले हैं। और अगर आपसे ये पूछे कि बता मुख्तसर तबाजात दास्तान कौन है, तो इसका जवाब है रानी केतकी की कहानी, जो हिंदी में लिखा गया है। और इसको लिखने वाले कौन हैं? इंशाउल्लाह खान इंशा हैं।
سوال نمبر 33 پہ ہے شمالی ہند کی پہلی نثری داستان کون سی ہے؟ اس کا جواب ہے قصہ مہر افروز و دلبر۔ شمالی ہند کی پہلی نثری داستان قصہ مہر افروز و دلبر ہے۔ دکن کی سب سے پہلی نثری داستان کون ہے؟ بتا۔ دکن کی سب سے پہلی نثری داستان صبرس ہے، لیکن شمالی ہند کی سب سے پہلی نثری داستان قصہ مہر افروز و دلبر ہے۔ سمجھ گئے؟ سوال نمبر 34 پہ ہے کہ اردو کی پہلی نثری داستان اور دکنی ادب کی شاہکار نثری تصنیف صبرس کو کس نے دریافت کیا، یعنی کس نے مرتب کیا؟ اس کا جواب ہے مولوی عبدالحق کیا؟ مولوی عبدالحق نے داستان صبرس کو مرتب کیا اور ساتھ میں مقدمہ بھی لکھا۔ اور کون سے اس اخبار سے؟ انجمن ترقی اردو سے نکالا تھا پہلی مرتبہ۔ کب؟ 1632 عیسوی میں۔ سوال نمبر 35 پہ ہے کہ شبلی نامہ کے عنوان سے شبلی کی سوانح عمری کس نے لکھی تھی؟ شبلی نامہ بس ایک ہیڈنگ تھا اوپر میں، جو عنوان ہوتا ہے تو ٹاپک موضوع، تو شبلی نامہ کے عنوان سے کس نے شبلی نعمانی کی سوانح عمری لکھی؟ تو اس کا جواب ہے شیخ محمد اکرام۔ کیا جواب ہے؟ شیخ محمد اکرام۔ اس نے کیا لکھا؟ شبلی نامہ کے عنوان سے شبلی کی سوانح عمری لکھی۔ سوال نمبر 36 پہ ہے کہ مندرجہ ذیل میں ملا وجھی کی کتابیں کون سی ہیں؟ تو اس کا جواب ہے 3 کتابیں بہت مشہور ہیں صبرس، جو لکھا گیا 1635 عیسوی میں۔ کس کی فرمائش پہ؟ عبداللہ قطب شاہ کے فرمائش پہ۔ ملک الشعراء کا خطاب کس کے دربار میں ملا؟ تو ان کے جو نانا ہیں قلی قطب شاہ کے دربار میں ملا وجھی کو ملک الشعراء کا خطاب ملا۔ دوسری کتاب تاج الحقائق اور تیسری کتاب قطب مشتری، یعنی صبرس کو بھی ملا وجھی نے لکھا ہے، تاج الحقائق کو بھی ملا وجھی نے لکھا ہے، اور قطب مشتری جو مثنوی ہے ان کو بھی ملا وجھی نے لکھا ہے۔ قطب مشتری کو بس 12 دنوں کے اندر لکھنے کا وعدہ کیا گیا ہے، دعویٰ کیا گیا ہے۔ سوال نمبر 37 پہ داستان کس زبان کا لفظ ہے؟ تو داستان جو ہے یہ فارسی زبان کا لفظ ہے۔ داستان فارسی زبان کا لفظ ہے۔ آپ نے پڑھا ہوگا قصیدہ، قصیدہ جو ہے یہ عربی زبان کا لفظ ہے، سمجھ گئے؟ اسی طریقہ سے داستان جو ہے یہ فارسی زبان کا لفظ ہے۔ سوال نمبر 38 پہ ہے داستان صبرس کی عبارت کیسی ہے؟ داستان صبرس کی عبارت کیسی ہے؟ اس کا جواب ہے مسجع و مقفع، مسجع و مقفع۔ سوال نمبر 39 پہ ہے داستان کے لیے انگریزی میں کون سا لفظ استعمال ہوتا ہے؟ اس کا جواب ہے لیجنڈ۔ کیا ہے؟ لیجنڈ، یعنی داستان کو انگریزی میں کہتے ہیں لیجنڈ۔ سوال نمبر 40 پہ ہے بادشاہ عقل ملک سیستان کا بادشاہ ہے جس کے بیٹے کا نام دل ہے، دل کس علاقے کا حکمران تھا؟ اس کا جواب ہے علاقتن، یعنی بادشاہ کا نام ہے کیا؟ بادشاہ کا نام ہے عقل، بیٹے کا نام ہے دل، اور غلام کا نام ہے نظر۔ تو بادشاہ جو عقل ہے یہ ملک سیستان کا حکمران تھا، ان کا جو بیٹا ہے دل وہ علاقہ تن کا بادشاہ تھا، علاقہ تن کا حکمران تھا۔ سوال نمبر 41 پہ ہے مرزا محمد رفیع سودا کو نقاش اول کس نے تسلیم کیا؟ مرزا محمد رفیع سودا جو قصیدہ کے لیے بہت مشہور ہے، تو ان کو جو نقاش اول کس نے کہا تھا؟ غلام حمدانی مصحفی نے، غلام حمدانی مصحفی نے مرزا محمد رفیع سودا کو نقاش اول کہا تھا۔ سوال نمبر 42 پہ ہے سر سید مرحوم اور اردو لٹریچر مضمون کے خالق کون ہے؟ سر سید مرحوم اور اردو لٹریچر مضمون کے خالق کون ہے؟ اس کا جواب ہے علامہ شبلی نعمانی، علامہ شبلی نعمانی۔
تو داستان صبرس یہاں پہ ختم ہو گیا۔ اب ایک بار غور سے سنیے، داستان صبرس کو کس نے لکھا؟ تو ملا وجی نے لکھا۔ ملا وجی کا اصل نام کیا ہے؟ اسد اللہ ہے۔ ملا وجی کب پیدا ہوئے؟ 1566 عیسوی میں پیدا ہوئے۔ ملا وجی نے جو کتاب لکھی ہے داستان صبرس کب لکھا گیا؟ تو 1635 عیسوی میں لکھا گیا۔ ملا وجی کی ایک اور کتاب ہے کتب مشتری، جو مثنوی ہے، بہت مشہور ہے، جن کو 12 دنوں کے اندر لکھا گیا ہے۔ ملا وجی کی ایک اور کتاب ہے جس کا نام ہے تاج الحقائق، یعنی صبرس، داستان صبرس، تاج الحقائق اور کتب مشتری، یہ تینوں کتابیں ملا وجی کی کتاب ہے۔ ملا وجی نے کن کی فرمائش پہ داستان صبرس کو لکھا؟ تو اس کا جواب ہے عبداللہ قطب شاہ۔ عبداللہ قطب شاہ جو قلی قطب شاہ کے نواسے ہیں، ان کی فرمائش پر ملا وجی نے داستان صبرس کو لکھا۔ اچھا، ملا وجی کو ملک الشعراء کا خطاب کس کے دربار میں ملا؟ اس کا جواب ہے قلی قطب شاہ۔ قلی قطب شاہ کے دربار میں ملا وجی کو ملک الشعراء کا خطاب ملا۔ سمجھ گئے؟ اب یہاں سے سبق ہو رہا ہے داستان باغ و بہار کا۔ داستان باغ و بہار جو قصہ چہار درویش کا اردو ترجمہ ہے، اور داستان باغ و بہار کو لکھنے والے کون ہیں؟ میر امن دہلوی۔ میر امن دہلوی داستان باغ و بہار کو فورٹ ولیم کالج کے اندر لکھا گیا۔ فورٹ ولیم کالج کہاں ہے؟ تو کلکتہ میں ہے۔ سمجھ گئے؟ اب چلیے، پہلا سوال ہے کہ باغ و بہار کب شائع ہوئی؟ باغ و بہار کب شائع ہوئی؟ تو اس کا جواب ہے 1803 عیسوی میں۔ 1803 عیسوی میں باغ و بہار شائع ہو گئی، لیکن باغ و بہار جو کمپلیٹ ہوئی تھی، جو مکمل ہوئی تھی کتاب، وہ 1802 عیسوی میں مکمل ہو گئی تھی، لیکن چھپی کب تھی؟ 1803 عیسوی میں۔ اب دیکھیے، داستان صبرس کب لکھا گیا؟ 1635 عیسوی میں۔ باغ و بہار کب لکھا گیا؟ 1802 عیسوی میں۔ چھپا کب ہے؟ 1803 عیسوی میں۔ سوال نمبر 2 پہ ہے، یوسف نام کا کردار باغ و بہار کے کس درویش کے قصے میں ہے؟ یعنی باغ و بہار کے اندر 4 درویش کا قصہ ہے اور ایک ہے بادشاہ آزاد بخت کا۔ تو یوسف نام کا جو کردار ہے تو ان 4 قصوں میں سے کس درویش کے قصے میں ہے؟ تو اس کا جواب ہے پہلے درویش کے قصے میں یوسف نام کا کردار ہے۔ سوال نمبر 3 پہ ہے، میر امن کی جائے پیدائش کہاں ہے؟ میر امن کی جائے پیدائش کہاں ہے؟ تو میر امن دہلوی، ان کے نام ہی سے پتہ چل گیا کہ میر امن جو ہے دہلی میں ان کی پیدائش ہوئی ہے۔ سوال نمبر 4 پہ ہے کہ دہلی کی معاشرت کس داستان میں پیش کی گئی ہے؟ دہلی کی معاشرت کس داستان میں پیش کی گئی ہے؟ اس کا جواب ہے باغ و بہار۔ باغ و بہار کے اندر دہلی کی معاشرت کو پیش کیا گیا ہے۔ سوال نمبر 4 پہ ہے، کون سی تصنیف اس کے مصنف کی زندگی میں ہی انگریزی میں ترجمہ ہو گئی تھی؟ تو اس کا جواب ہے باغ و بہار۔ یعنی میر امن دہلوی جب زندہ تھے تو ان کے زندہ رہتے ہوئے ہی باغ و بہار کا انگریزی زبان میں ترجمہ ہو گیا تھا۔ یعنی باغ و بہار جو داستان ہے میر امن دہلوی کا، وہ تو اردو میں لکھا ہوا تھا، لیکن اس کو انگریزی زبان میں بعد میں لکھا گیا۔ سوال نمبر 6 پہ ہے، گنج خوبی کے مصنف کا نام کیا ہے؟ میر امن ہے۔ یعنی میر امن دہلوی کی 2 کتابیں بہت مشہور ہے، ایک ہے گنج خوبی، دوسرا ہے باغ و بہار، اور یہ دونوں کتابیں میر امن دہلوی نے فورٹ ولیم کالج کے اندر لکھا ہے۔ سمجھ گئے؟ سوال نمبر 7 پہ ہے کہ میر امن دہلوی نے باغ و بہار کس کی فرمائش پر لکھی تھی؟ تو اس کا جواب ہے ڈاکٹر جان گل کرائسٹ۔ یعنی
दास्तान सब्रस जो है, दास्तान सब्रस को मुल्ला वची ने अब्दुल्ला कुतुब शाह की फरमाइश पे लिखा था और मीर अमन देहलवी ने बागो बहार को डॉक्टर जान गिल किराइस्ट की फरमाइश पे लिखा था। समझ गए। सवाल नंबर 8 पे है, बागो बहार का सबसे तवील किस्सा कौन सा है? सबसे तवील किस्सा कौन सा है? इसका जवाब है तीसरा किस्सा, तीसरा ख्वाजा सरपरस्त का, तीसरा ख्वाजा सरपरस्त का। यानी उसके अंदर जो 4 किस्से हैं, 4 दरवेश के किस्से हैं, उन चारों में से एक 5वां भी है, तो 5वां जो है वो दरवेश का किस्सा नहीं है, वो ख्वाजा सरपरस्त का किस्सा है, लेकिन उसको तीसरे नंबर पे रखा गया है, इसलिए इसको कहा गया कि तीसरा किस्सा जो है सबसे तवील किस्सा है, सबसे लंबी कहानी है। किसका है वो? ख्वाजा सरपरस्त का। सवाल नंबर 9 पे है, बागो बहार में दूसरा दरवेश किस मुल्क के बादशाह का लड़का है? किस मुल्क के बादशाह का लड़का है? इसका जवाब है मुल्क फारस का, मुल्क फारस का। सवाल नंबर 10 पे है, दास्तान बागो बहार में बुनियादी तौर पर कितने अफराद का किस्सा बयान हुआ है? दास्तान बागो बहार में बुनियादी तौर पर कितने अफराद का किस्सा बयान हुआ है? जिसका जवाब है 5 अफराद का किस्सा बयान हुआ है। ऐसे तो दास्तान बागो बहार में बस 4 दरवेश का किस्सा है, लेकिन एक किस्सा बीच में आया है जो तीसरे नंबर पे है, ख्वाजा सरपरस्त का, तो इसको जोड़ के कहा गया कि 5 अफराद का किस्सा बयान हुआ है। सवाल नंबर 11 पे है, दास्तान बागो बहार में पहला दरवेश किसका बेटा है? किसका बेटा है? इसका जवाब है मलिकुत्तुज्जार ख्वाजा अहमद का, मलिकुत्तुज्जार ख्वाजा अहमद का बेटा है। चलिए आगे। सवाल नंबर 12 पे है, हबशी मुबारक और बादशाह मलिक सादिक किस दास्तान के किरदार हैं? हबशी मुबारक और बादशाह मलिक सादिक किस दास्तान के किरदार हैं? इसका जवाब है बागो बहार, बागो बहार के किरदार हैं। हबशी मुबारक भी, बादशाह मलिक सादिक भी, यूसुफ वगैरह भी, ये सब किसके किरदार हैं? बागो बहार के किरदार हैं, हीरो हैं। सवाल नंबर 13 पे है कि मीर अमन को उर्दू नसर में वही मर्तबा हासिल है जो मीर तकी मीर को शायरी में हासिल है, ये बयान किसका है? इसका जवाब है सर सैयद अहमद खान, सर सैयद अहमद खान। और सर सैयद अहमद खान ही ने कहा था कि मीर अमन देहलवी को उर्दू नसर में जो मर्तबा हासिल है, बिल्कुल वही मर्तबा मीर तकी मीर को शायरी में हासिल है। सवाल नंबर 14 पे है कि बागो बहार में किस्से का आगाज किस मुल्क के बादशाह के जिक्र से होता है? इसका जवाब है मुल्क रूम, मुल्क रूम के बादशाह से बागो बहार का जो किस्सा वो उसका आगाज होता है। सवाल नंबर 15 पे है, बागो बहार दास्तान लिखने पर मीर अमन देहलवी को कितने रुपए इनाम मिले थे? इसका जवाब है 500 रुपये, 500 रुपये। यानी जब मीर अमन देहलवी ने बागो बहार किताब लिखी, उस पर मीर अमन देहलवी को 500 रुपये का इनाम हौसला अफजाई के तौर पे दिया गया। सवाल नंबर 16 पे है, मीर अमन देहलवी की पैदाइश कब हुई थी? कब हुई थी? इसका जवाब है 1732 ईस्वी, 1732 ईस्वी। यानी मुल्ला वजी की पैदाइश कब है? 1566 ईस्वी, 1566 ईस्वी। मीर अमन देहलवी की पैदाइश कब है? तो 1732 ईस्वी। सवाल नंबर 17 पे है, जदीद उर्दू का आगाज किस दास्तान से होता है? जदीद उर्दू का आगाज किस दास्तान से होता है? इसका जवाब है बागो बहार। बागो बहार जो दास्तान है, तो बागो बहार ही से जदीद उर्दू का आगाज होता है, शुरुआत होती है। सवाल नंबर 18 पे है, नज़म तुलुए इस्लाम
علامہ اقبال کے کس شعری مجموعے میں ہے؟ کس شعری مجموعے میں ہے؟ تو اس کا جواب ہے بانگ درا۔ بانگ درا یعنی علامہ اقبال کے کل 4 شعری مجموعے ہیں۔ کون کون؟ بانگ درا، بال جبرائیل، ضرب کلیم، ارمغان حجاز، یہ علامہ اقبال کے 4 شعری مجموعے ہیں۔ تو نظم طلوع اسلام کا جو قصہ ہے، جو نظم ہے طلوع اسلام کا، تو وہ ہے بانگ درا میں، بانگ درا میں۔ سوال نمبر 19 پہ ہے فسانہ آزاد کس اخبار میں قسط وار شائع ہوتا تھا؟ تو فسانہ آزاد جو ہے اودھ اخبار، اودھ پنج میں قسط وار شائع ہوتا تھا۔ سوال نمبر 20 پہ ہے سبرس میں عقل بادشاہ کو کس ملک کا حکمراں بتایا گیا ہے؟ اس کا جواب ہے سیستان۔ سیستان یعنی بادشاہ کا نام ہے عقل، بیٹے کا نام ہے دل اور غلام کا نام ہے نصر۔ تو باپ جو ہے ملک سیستان کا حکمران ہے، جو بیٹا ہے دل وہ علاقہ تن کا حکمران ہے۔ سوال نمبر 21 پہ ہے کہ میر امن کی ملاقات ڈاکٹر جان گل کے رائش سے کس نے کروائی تھی؟ اس کا جواب ہے منشی بہادر علی حسینی۔ منشی بہادر علی حسینی یعنی ڈاکٹر جان گل کے رائش کی فرمائشی پر میر امن دہلوی نے باغ و بہار قصہ کو لکھا ہے، اور لیکن ڈاکٹر جان گل کے رائش سے میر امن دہلوی کی جو ملاقات کروائی تھی اس کا نام ہے منشی بہادر علی حسینی۔ منشی بہادر علی حسینی، سمجھ گئے؟ سوال نمبر 22 پہ ہے قصہ چہار درویش کا سب سے پہلے اردو ترجمہ کس نام سے کیا گیا تھا؟ قصہ چہار درویش کا سب سے پہلے اردو ترجمہ کس نام سے کیا گیا تھا؟ تو اس کا نام ہے نو طرز مرصع۔ نو طرز مرصع یعنی قصہ چہار درویش کا باغ و بہار بھی اردو ترجمہ ہے، نو طرز مرصع بھی اردو ترجمہ ہے، لیکن نو طرز مرصع کے مقابلے میں باغ و بہار زیادہ مشہور ہو گئی اور زیادہ مقبول ہو گئی، سمجھ گئے؟ سوال نمبر 23 پہ ہے کہ داستان باغ و بہار میں بادشاہ آزاد بخت کا لڑکا بختیار کی شادی کس سے ہوتی ہے؟ داستان باغ و بہار میں بادشاہ آزاد بخت کا لڑکا بختیار کی شادی کس سے ہوتی ہے؟ اس کا جواب ہے روشن اختر سے۔ یعنی باغ و بہار میں جو بادشاہ آزاد بخت کے بیٹے کا نام کیا ہے؟ بختیار ہے۔ بختیار کی شادی کس سے ہوتی ہے؟ روشن اختر سے ہوتی ہے۔ سوال نمبر 24 پہ ہے نذیر اکبر آبادی کے کس نظم میں ہانڈی، چولہا، توا اور تندور کے الفاظ آئے ہیں؟ اس کا جواب ہے روٹی نامہ۔ روٹی نامہ جو نذیر اکبر آبادی کا نظم ہے اس کے اندر ہانڈی، چولہا، توا اور تندور وغیرہ کے نام آئے ہیں۔ سوال نمبر 25 پہ ہے کہ دربار دہلی اور برق کلیسا کس شاعر کی مشہور نظمیں ہیں؟ اس کا جواب ہے اکبر الہ آبادی۔ دربار دہلی بھی، برق کلیسا بھی، جلوہ دربار جو کتاب ہے یہ سب کس کی شاعری ہے؟ تو وہ ہے اکبر الہ آبادی کی۔ اکبر الہ آبادی وہ شاعر ہیں جنہوں نے سر سید احمد تحریک کی کھل کر مخالفت کی تھی، سمجھ گئے؟ سوال نمبر 26 پہ ہے نظم ابلیس کی مجلس شورا اقبال کے کس مجموعہ کلام میں ہے؟ تو اس کا جواب ہے ارمغان حجاز۔ یعنی علامہ اقبال نے کل 4 شعری مجموعے لکھے ہیں، بانگ درا، بال جبرائیل، ضرب کلیم، ارمغان حجاز۔ تو ان چاروں میں نظم ابلیس کی مجلس شورا جو نظم ہے وہ ارمغان حجاز میں ہے، جو عربی میں لکھا گیا ہے، عربی فارسی مکس ہے۔ سوال نمبر 27 پہ ہے کہ ہمارے کسوٹی پر وہ ادب کھرا اترے گا جس میں تفکر ہو، آزادی کا جذبہ ہو، حسن کا جوہر ہو،
तामीर की रूह हो, जिंदगी की हकीकतों की रोशनी हो। ये किसका कौल है? तो इसका जवाब है मुंशी प्रेमचंद। मुंशी प्रेमचंद, मुंशी प्रेमचंद का जो पहला नावल है उसका नाम क्या है? असरार मुआबिद, जो नामुकम्मल है। आखिरी नावल का नाम क्या है? मंगलसूत्र, जो नामुकम्मल है। लेकिन आखिरी से पहले जो लिखा गया है उसका नाम क्या है? उसका नाम गऊदान है, जो मुकम्मल है। सवाल नंबर 28 पे है कि दास्तान सबरस किसकी फरमाइश पर लिखी गई है? इसका जवाब आ चुका है पहले, अब्दुल्ला कुतुब शाह। अब्दुल्ला कुतुब शाह के फरमाइश पर मुल्ला वची ने दास्तान सबरस को लिखा। अब्दुल्ला कुतुब शाह कौन है? ये कुली कुतुब शाह के नवासा हैं। सवाल नंबर 29 पे है कि अवध पंज क्या है? अवध पंज क्या है? इसका जवाब है लखनऊ का हफ्त रोज़ा अखबार है। अवध पंज क्या है? अवध पंज क्या है? इसका जवाब है लखनऊ का हफ्त रोज़ा अखबार। हफ्त की माना सात, सात यानी हफ्ते रोज पे जो अखबार निकलता था, तो अवध पंज जो है वो उसी का नाम है, लखनऊ का हफ्त रोज़ा अखबार। सवाल नंबर 30 पे है आग का दरिया किस सिन्फ से ताल्लुक रखता है? इसका जवाब है नाविल। आग का दरिया क्या है? नाविल है। इसको लिखने वाले कौन है? कुर्रतुल ऐन हैदर। कुर्रतुल ऐन हैदर का ये आग का दरिया है। ये इश्क नहीं आसान, बस इतना समझ लीजिए एक आग का दरिया है और डूब के जाना है। सवाल नंबर 31 पे है कि गालिब किसके लिए अदब में मशहूर हैं? तो गालिब जो है गजल गोई में मशहूर है। मिर्जा गालिब गजल गोई में मशहूर हैं। सवाल नंबर 32 पे है गिलक्रिस्ट फोर्ट विलियम कॉलेज के सदर थे या प्रिंसिपल? डॉक्टर जॉन गिलक्रिस्ट को कहा गया कि गिलक्रिस्ट फोर्ट विलियम कॉलेज के सदर थे या प्रिंसिपल? तो इसका जवाब है सदर शोबा उर्दू या हिंदुस्तानी। सदर शोबा उर्दू या हिंदुस्तानी। सवाल नंबर 33 पे है सबरस किस दौर की दास्तान है? सबरस किस दौर की दास्तान है? इसका जवाब है 17वीं सदी यानी 1635 ईस्वी में लिखा गया। तो 1635 को आप हटा दीजिए और उसमें एक जोड़ दीजिए तो क्या होगा? 17 हो जाएगा। तो सबरस दास्तान जो है ये 17वीं सदी में लिखा गया है। सवाल नंबर 34 पे है नौ तर्ज़े मुरस्सा किस सदी में लिखी गई है? नौ तर्ज़े मुरस्सा किस सदी में लिखी गई है? इसका जवाब है 18वीं सदी। 18वीं सदी में यानी सबरस दास्तान जो है 17वीं सदी में लिखा गया। नौ तर्ज़े मुरस्सा 18वीं सदी में लिखा गया। सवाल नंबर 35 पे है असदुल्ला किस दक्कनी शायर का असली नाम है? देखिए मैंने पहले ही कह दिया था कि असदुल्ला जो है मुल्ला वजी का नाम है। असदुल्ला मुल्ला वजी का असली नाम है। सवाल नंबर 36 पे है नाविल ऐवाने गज़ल किसकी तसनीफ है? ऐवाने गज़ल जो है ये जिलानी बानो की तसनीफ है। ऐवाने गज़ल नाविल है। ये ऐवाने गज़ल क्या है? नाविल सिन्फ के एतबार से नाविल है और इसको लिखने वाले कौन है? जिलानी बानो। सवाल नंबर 37 पे कि नज़म गांधी नामा, नज़म गांधी नामा किसकी तख्लीक है? तो इसका जवाब है अकबर इलाहाबादी। नज़म गांधी नामा जो है ये अकबर इलाहाबादी की तसनीफ है। एक है बरके कलीसा। बरके कलीसा जो है ये अकबर इलाहाबादी का है। और गांधी नामा क्या है? गांधी नामा जो है सिन्फ के एतबार से एक नज़म है और इसको लिखने वाले कौन है? अकबर इलाहाबादी। सवाल नंबर 38 पे है दास्तान बागो बहार में आज़ाद बख्त के लड़का बख्तियार की शादी किससे होती है? इसका जवाब रोशन अख्तर। रोशन अख्तर यानी बादशाह का नाम है आज़ाद बख्त, बेटे का नाम है बख्तियार और बख्तियार की जिससे शादी होती है उसका नाम है रोशन अख्तर। सवाल नंबर 39 पे है अफसाना नया कानून का मुसन्निफ कौन है? अफसाना नया कानून का मुसन्निफ कौन है? तो इसका जवाब है मंटू। मंटू का पूरा नाम है सआदत हसन मंटू। समझ गए? सवाल नंबर
40 पे है, बागो बहार के 5 किस्सों में सबसे तवील किस्सा कौन सा है? तो इसका जवाब है तीसरा किस्सा। किसका है? ख्वाजा सरपरस्त का किस्सा, ख्वाजा सरपरस्त का किस्सा है। मैंने आपसे पहले भी कहा कि बागो बहार में 4 दरवेशों का किस्सा है और एक और किस्सा है ख्वाजा सरपरस्त का किस्सा है, तो उसको तीसरे नंबर पे रखा गया है, इसीलिए कहा गया कि तीसरा किस्सा सबसे तवील है। किसका? ख्वाजा सरपरस्त का। सवाल नंबर 41 पे है, दास्तान बागो बहार में ईसा नामी हजाम किस फन में माहिर था? दास्तान बागो बहार में ईसा नामी हजाम जो है जर्राही में माहिर था, जर्राही में चीर फाड़ करने में ईसा नामी हजाम माहिर था। सवाल नंबर 42 पे है, मुबारक नामी गुलाम का जिक्र दास्तान बागो बहार के किस दरवेश में आता, किस दरवेश में आता है? इसका जवाब है चौथा दरवेश। क्या? चौथा दरवेश में, चौथा दरवेश में। मुबारक नामी गुलाम का जिक्र दास्तान बागो बहार के चौथे दरवेश में है। समझ गए? चलिए आगे। सवाल नंबर 43 पे है, अहमद शाह अब्दाली की फौज ने जब दिल्ली पर हमला किया था तो मीर अमन देहलवी के घरों को किसने लूटा था? इसका जवाब सूरज मिल जौट, सूरज मल जौट, सूरज मिल जौट या मल जौट कहिए। तो अहमद शाह अब्दाली ने जब दिल्ली पर आक्रमण किया, जब दिल्ली पर हमला किया था तो मीर अमन देहलवी के घरों को सूरज मिल जौट ने लूट लिया था। सवाल नंबर 44 पे है, उर्दू के पहले अखबार जामे जहां नुमा के मुदीर कौन थे? तो इसका जवाब है हरी हुर्दत, हरी हुर्दत, हरी हुर्दत जो है जामे जहां नुमा के अखबार के मुदीर थे। सवाल नंबर है 45 पे, सज्जाद ज़हीर ने अपने नावल लंदन की एक रात में शऊर की रूह की पहली तकनीक का पहली मर्तबा इस्तेमाल किया था। उनका ये नावल कब शाये हुआ? इसका जवाब है 1939 ईस्वी में, यानी लंदन की एक रात एक नावल है। क्या है? नावल है। उसमें उसको लिखने वाले कौन है? सज्जाद ज़हीर है। पहली मर्तबा शऊर की रूह की तकनीक का इस्तेमाल हुआ था और ये नावल कब लिखा गया? तो 1939 ईस्वी में। सवाल नंबर 46 पे है, मलिकुत तुज्जार ख्वाजा अहमद के बेटे की शादी कहाँ की शहजादी से होती है? इसका जवाब है दमिश्क की शहजादी से, दमिश्क की शहजादी से। सवाल नंबर 47 पे है, अजम के बादशाह ज़ादे का निकाह किससे हुआ था? अजम के बादशाह ज़ादे का निकाह किससे हुआ था? इसका जवाब है फरंग की मलिका से, फरंग की मलिका से। सवाल नंबर 48 पे है, दास्तान बागो बहार को किसने मुरत्तब किया? दास्तान बागो बहार को किसने मुरत्तब किया? इसका जवाब है रशीद हसन खान, रशीद हसन खान ने मुरत्तब किया। कब किया? 1964 ईस्वी में, 1964 ईस्वी में। इससे पहले आपने पढ़ा कि दास्तान सबरस को मौलवी अब्दुल हक ने मुरत्तब किया, मुकद्दमा भी लिखा, अंजुमन तरक्की उर्दू से शाये किया और इसी तरीक़ा से दास्तान बागो बहार को रशीद हसन खान ने मुरत्तब किया है। कब? 1964 ईस्वी में, 1964 ईस्वी में। सवाल नंबर 49 पे है, बागो बहार के 5 किस्से में सबसे छोटा किस्सा किस दरवेश का है? इसका जवाब है तीसरे दरवेश का। इसमें कहीं आपको मुशाबा न लग जाए। सबसे तवील किस्सा किसका है? तीसरा किस्सा है, तीसरा किस्सा है किसका? ख्वाजा सरपरस्त का। लेकिन सबसे छोटा किस्सा किसका? तो तीसरे दरवेश का। वहां पर क्या है? तीसरा किस्सा, और यहां पर क्या है? तीसरे दरवेश का सबसे छोटा किस्सा है।
सवाल नंबर 50 पे है, हातिम ताई का जिक्र दास्तान बागो बहार के किस दरवेश के किस्से में आया है? तो हातिम ताई का जिक्र आया है दूसरे दरवेश में हातिम ताई का जिक्र आया है। सवाल नंबर 51 पे है, मुल्क नीमरोज के बादशाह की बेटी का निकाह किससे हुआ था? तो इसका जवाब है बहज़ाद खान से। मुल्क नीमरोज के बादशाह की जो बेटी है उसका निकाह किससे हुआ था? बहज़ाद खान से। सवाल नंबर 52 पे है कि मलिक सादिक का जिक्र किस दरवेश के किस्से में है? मलिक सादिक का जिक्र किस दरवेश के किस्से में है? तो इसका जवाब है चौथे दरवेश के किस्से में है। किसका? मलिक सादिक का जिक्र है। सवाल नंबर 53 पे है, बसरा की शहजादी की तलाश में कहाँ का शहजादा निकला था? इसका जवाब है फारस या फारस। बसरा की शहजादी की तलाश में मुल्क फारस का शहजादा जो है बादशाह का बेटा वो निकला हुआ था। सवाल नंबर 54 पे है, ख्वाजा सगपरस्त का किस्सा किस बादशाह ने बयान किया था? तो इसका जवाब है मुल्क रूम का बादशाह ने बयान किया था मुल्क रूम का बादशाह। आजाद बख्त बादशाह के बेटे का निकाह किसकी बेटी से हुआ था? तो आजाद बख्त के बादशाह जो है उसके बेटे का निकाह जो है मलिक शहपाल की बेटी से हुआ था। आजाद बख्त के बेटे का नाम क्या है? बख्तियार है। बख्तियार की बीवी का नाम क्या? रोशन अख्तर है। रोशन अख्तर किसकी बेटी है? तो मलिक शहपाल की बेटी है। सवाल नंबर 56 पे है कि शहजादी हुस्न की तस्वीर किसने बनाई थी? शहजादी हुस्न की तस्वीर किसने बनाई थी? तो इसका जवाब है नज़र ने। ये दास्तान सवरस का किरदार है, हुस्न भी और नज़र भी, हुस्न भी नज़र भी। तो नज़र जो था, जो अकल बादशाह का गुलाम है, तो ये मुसव्विर था, तस्वीर बनाने वाला। तो दिल जो है अलाकतन का बादशाह था, तो वो शहजादी हुस्न पे फरेफ्ता हो गई थी। तो हुस्न की तस्वीर जो नज़र ने बना करके दिल को दिया था। सवाल नंबर 57 पे है, मसनवी लाजिमुल मुब्तदी और वाहिद बारी के मुसन्निफ कौन है? तो लाजिमुल मुब्तदी और वाहिद बारी के मुसन्निफ अशरफ बयाबानी है। कौन है? अशरफ बयाबानी है। सवाल नंबर 58 पे है, वली औरंगाबादी औरंगजेब बादशाह के ज़माने में दिल्ली आए थे, वो किस सन में दिल्ली आए थे? वली औरंगाबादी, जिसको हम कहते हैं वली दक्कनी, तो वली दक्कनी वही है, वली औरंगाबादी औरंगजेब बादशाह के ज़माने में दिल्ली आए, लेकिन किस सन में आए थे? तो इसका जवाब है 1700 ईस्वी में वली दक्कनी जो है औरंगजेब बादशाह के ज़माने में दिल्ली आए थे। सवाल नंबर 59 पे है, सनअत इहाम गोई का उस्ताद किसे माना जाता है? सनअत इहाम गोई का उस्ताद जो है खान आरजू को माना जाता। सिराजुद्दीन अली खान आरजू को सनअत इहाम गोई का उस्ताद माना जाता है। तो यहाँ पर किस्सा बागो बहार भी ख़त्म हुआ। अब समझिए, किस्सा बागो बहार जो है किस्सा चहार दरवेश का उर्दू तर्जमा है, समझ गए? और बहुत मशहूर किताब है बागो बहार। बागो बहार को लिखने वाले कौन हैं? मीर अमन देहलवी लिखने वाले हैं। मीर अमन देहलवी की 2 किताबें बहुत मशहूर है, एक है गंज खूबी और एक है बागो बहार। और ये दोनों किताबें मीर अमन देहलवी ने फोर्ट विलियम कॉलेज जो
کلکتہ میں ہے وہاں پہ لکھا تھا، سمجھ گئے۔ اور باغ و بہار کو کس نے مرتب کیا؟ رشید حسن خان نے مرتب کیا تھا۔ باغ و بہار کس کی فرمائش پہ لکھا گیا؟ تو داستان باغ و بہار جو ہے یہ ڈاکٹر جان گل کرائسٹ کی فرمائش پہ لکھا گیا۔ باغ و بہار کب مکمل ہوا؟ تو 1802 عیسوی میں مکمل ہوا۔ شائع کب ہوا تھا؟ 1803 عیسوی میں شائع ہوا تھا، سمجھ گئے۔ اب یہاں سے ہے اردو داستان۔ یہ بھائی میراتھن کلاس ہے، لمبا کلاس ہوگا، لیکن اللہ کی ذات سے امید ہے کہ اگر آپ پوری ویڈیو دیکھ لیتے ہیں تو داستان سے آپ کا ایک بھی سوال نہیں چھوٹے گا۔ تو آپ دیکھیے اور ساتھ میں چینل کو سبسکرائب بھی کیجیے، دوستوں میں ساتھیوں میں شیئر بھی کیجیے۔ تو داستان فسانہ عجائب جو ہے اس کو لکھنے والے کون ہیں؟ رجب علی بیگ سرور لکھنے والے ہیں۔ کون لکھنے والے؟ رجب علی بیگ سرور لکھنے والے۔ کس کو؟ فسانہ عجائب کو۔ فسانہ عجائب جو ہے یہ تبعزات داستان ہے، سب سے پہلا اردو کا تبعزات داستان کون ہے؟ فسانہ عجائب ہے۔ لکھنے والے کون ہیں؟ تو رجب علی بیگ سرور ہیں۔ سوال نمبر 1 پہ ہے فسانہ عجائب کس کی تصنیف ہے؟ تو اس کا جواب ہے رجب علی بیگ سرور کی تصنیف ہے۔ سوال نمبر 2 پہ ہے فسانہ عجائب کس تہذیب کی نمائندگی کرتی ہے؟ اس کا جواب ہے لکھنوی تہذیب۔ لکھنوی تہذیب یعنی داستان صبرس کو دکنی زبان میں لکھا گیا تو دکن کے بارے میں ہے، اور باغ و بہار کے اندر دہلی کی معاشرت کو بیان کیا گیا ہے، لیکن فسانہ عجائب میں جو ہے لکھنوی تہذیب ملتی ہے۔ فسانہ عجائب میں لکھنوی تہذیب ملتی ہے، سمجھ گئے۔ سوال نمبر 3 پہ ہے ماہ طلعت کس داستان کا کردار ہے؟ تو ماہ طلعت جو ہے فسانہ عجائب کا کردار ہے۔ ماہ طلعت فسانہ عجائب کا کردار ہے۔ سوال نمبر 4 پہ ہے مندرجہ ذیل میں تبعزات داستان کون سی ہے؟ تو آگے آنا کیا ہے؟ فسانہ عجائب۔ فسانہ عجائب اس کو لکھنے والے کون ہیں؟ رجب علی بیگ سرور۔ سوال نمبر 5 پہ ہے کون سی داستان ہے جس میں طوطا ایک اہم کردار ادا کرتا ہے؟ اس کا جواب ہے فسانہ عجائب۔ فسانہ عجائبی کے اندر طوطا کا ذکر آیا ہے اور طوطا جو ہے ایک اہم کردار بھی نبھاتا ہے۔ سوال نمبر 6 پہ ہے فسانہ عجائب میں جان عالم کا وطن کہاں ہے؟ فسانہ عجائب میں جان عالم کا وطن جو ہے ختن ہے۔ کہاں ہے؟ ختن ہے۔ آپ نے اس سے پہلے پڑھا ہوگا کہ اکل بادشاہ کا جو بیٹا ہے دل وہ کہاں کا بادشاہ ہے؟ تو وہ علاقہ تن کا حکمران ہے، اور یہاں پر کیا ہے کہ جان عالم کا وطن کہاں ہے؟ تو ختن، وہاں پہ تن یہاں پہ ختن، سمجھ گئے۔ جان عالم ختن کا ہے۔ سوال نمبر 7 پہ ہے کہ رجب علی بیگ سرور کی وفات کہاں ہوئی تھی؟ تو رجب علی بیگ سرور کی وفات جو ہے بنارس میں ہوئی تھی۔ کہاں؟ بنارس میں ہوئی تھی۔ چلیے آگے۔ سوال نمبر 8 پہ ہے کہ رجب علی بیگ سرور کی پیدائش کب ہوئی تھی؟ رجب علی بیگ سرور کی پیدائش جو ہے 1786 عیسوی میں ہوئی تھی۔ 1786 عیسوی میں ہوئی تھی، یعنی ملا وجہ کی جو پیدائش ہے کب ہے؟ 1566 عیسوی۔ اور رجب علی بیگ سرور کی پیدائش کب ہے؟ 1786 عیسوی، یعنی 2 سال کا ڈیفرنس ہے۔ سوال نمبر 9 پہ ہے رجب علی بیگ سرور نے فسانہ عجائب کس کی فرمائش پر لکھی تھی؟ کس کی فرمائش پر لکھی تھی؟ تو اس کا جواب ہے حکیم اسد علی۔ حکیم اسد علی، یعنی ملا وجہ نے داستان صبرس کو عبداللہ قطب شاہ کی فرمائش پہ لکھا تھا، اور میر امن دہلوی نے باغ و بہار کو ڈاکٹر جان گل کرائسٹ کی فرمائش پہ لکھا تھا، اور رجب علی بیگ سرور نے فسانہ عجائب کو حکیم اسد علی کی فرمائش پہ لکھا تھا، سمجھ گئے۔
سوال نمبر 10 پہ ہے داستان فسانہ عجائب کو رجب علی بیگ سرور نے کب لکھا تھا؟ کب لکھا تھا؟ تو اس کا جواب ہے 1824 عیسوی میں، 1824 عیسوی میں۔ یعنی داستان صبرس کو ملا وجی نے 1635 عیسوی میں لکھا تھا۔ داستان باغ و بہار کو میر احمد دہلوی نے 1802 عیسوی میں لکھا تھا اور 3 میں شائع ہوا۔ داستان فسانہ عجائب کو رجب علی بیگ سرور نے 1824 عیسوی میں لکھا تھا۔ سمجھ گئے؟ گویا کہ باغ و بہار اور فسانہ عجائب جو ہے ایک ہی صدی کے ہیں۔ باغ و بہار اور فسانہ عجائب دونوں ایک ہی صدی کے، کون سی صدی؟ 19ویں صدی کے ہیں۔ سوال نمبر 11 پہ ہے جان عالم کس کی عشق میں گرفتار ہوا تھا؟ تو جان عالم کہاں کا علاقہ ختن کا ہے، اور جان عالم کو کس سے محبت ہوئی تھی؟ انجمن آرا سے۔ کس سے؟ انجمن آرا سے۔ سوال نمبر 12 پہ کہ نظم کے لغوی معنی کیا ہے؟ تو نظم کے لغوی معنی پیرونا، موتی پیرونا۔ سوال نمبر 13 پہ ہے کہ ماورا، ایران اور اجنبی، لا مساوی انسان اور گمان کا ممکن کس کے شعری مجموعے ہیں؟ اس کا جواب ہے نون میم راشد۔ ماورا، ایران اور اجنبی، لا مساوی انسان اور گمان کا ممکن کس کے شعری مجموعے ہیں؟ تو وہ ہے نون میم راشد کا۔ نون میم راشد کا پورا نام ہے نظر محمد راشد۔ سوال نمبر 14 پہ ہے نظم میں کون سی صنف داستان سے قریب ہے؟ نظم میں کون سی صنف داستان سے قریب ہے؟ تو اس کا جواب ہے مثنوی جو ہے قریب ہے، کیونکہ دونوں کے اندر ما فوق الفطری عنصر پائے جاتے ہیں، اس لیے داستان اور مثنوی دونوں قریب ہیں۔ جس طریقہ سے غزل اور قصیدہ دونوں ایک دوسرے سے قریب ہیں، اسی طریقہ سے داستان اور مثنوی بھی ایک دوسرے سے قریب ہیں۔ سوال نمبر 15 پہ ہے کس ادبی شخصیت کو قلم کا سپاہی کہا گیا ہے؟ قلم کا سپاہی کہا گیا ہے تو منشی پریم چند کو قلم کا سپاہی کہا گیا ہے۔ سمجھ گئے؟ منشی پریم چند تو جو پہلا ناول کیا نام ہے؟ اسرار معابد، نامکمل ہے۔ آخری ناول کیا؟ منگل سوتر ہے جو نامکمل ہے۔ تو منشی پریم چند ہی کو کیا کہتے ہیں؟ قلم کا سپاہی۔ منشی پریم چند کو کہتے ہیں قلم کا سپاہی۔ اور اردو شاعری کا شہنشاہ کسے؟ اردو افسانے کا شہنشاہ کسے کہتے ہیں؟ وہ کہتے ہیں کرشن چند کا جو پہلا ناول ہے اس کا نام کیا ہے؟ شکست۔ کیا ہے؟ شکست۔ اور آخری ناول کا نام کیا؟ فٹ پاتھ کے فرشتے، کرشن چند کا۔ سوال نمبر 16 پہ ہے کہ حالی کی اس نظم کا نام لکھیے جو مسدس حالی کے نام سے بھی مشہور ہے۔ اس کا نام ہے مد و جزر اسلام۔ مسدس حالی کے نام سے مشہور ہے۔ مد و جزر اسلام کو مسدس حالی بھی کہتے ہیں، اور اس کو لکھنے والے کون ہیں؟ تو الطاف حسین حالی ہیں۔ سوال نمبر 17 پہ ہے کہ غالب کی سوانح یادگار غالب کس نے لکھی ہے؟ غالب کی جو سوانح عمری ہے یادگار غالب کس نے لکھی ہے؟ وہ لکھنے والے الطاف حسین حالی۔ کیوں؟ اس لیے کہ الطاف حسین حالی کے استاد ہیں مرزا غالب جو ہے حالی کے استاد ہیں، تو اپنے استاد کے اوپر الطاف حسین حالی نے یادگار غالب کے نام سے سوانح عمری لکھی ہے۔ سوال نمبر 18 پہ ہے کہ قتل حسین اصل میں مرگ یزید ہے، اسلام زندہ ہوتا ہے ہر کربلا کے بعد۔ یہ شعر کس کا ہے؟ یہ شعر ہے محمد علی جوہر کا۔ قتل حسین اصل میں مرگ یزید ہے، اسلام زندہ ہوتا ہے ہر کربلا کے بعد۔ یہ شعر کس کا ہے؟ محمد علی جوہر کا ہے۔
سوال نمبر 19 پہ ہے، رجب علی بیگ سرور نے فسانہ عجائب کی تکمیل کس شہر میں کی تھی؟ فسانہ عجائب کے اندر لکھنوی تہذیب ملتی ہے، لیکن رجب علی بیگ سرور نے فسانہ عجائب کو کانپور کے اندر مکمل کیا تھا۔ سوال نمبر 20 پہ ہے، باغ بہشت سے مجھے حکم سفر دیا تھا کیوں؟ کار جہاں دراز ہے اب میرا انتظار۔ باغ بہشت سے مجھے حکم سفر دیا تھا کیوں؟ کار جہاں دراز ہے اب میرا انتظار۔ یہ شعر کس کا ہے؟ یہ شعر ہے علامہ اقبال کا شعر ہے۔ سوال نمبر 21 پہ ہے، کس شاعر نے کوئی قصیدہ نہیں لکھا؟ تو اس کا جواب ہے خواجہ میر درد، جو صوفی شاعر ہیں۔ میر درد نے کوئی قصیدہ نہیں لکھا۔ سوال نمبر 22 پہ ہے، غبار خاطر کے خطوط مولانا آزاد نے کس کے نام لکھے؟ اس کا جواب ہے حبیب الرحمن خان شیروانی کے نام سے غبار خاطر کے خطوط لکھے ہیں مولانا آزاد نے۔ مولانا آزاد کی پیدائش کہاں ہے؟ مکہ المکرمہ کے اندر ہے۔ اور سوال نمبر 23 پہ کیا ہے، دہلی کی معاشرت کس داستان میں پیش کی گئی ہے؟ اس کا جواب ہے باغ و بہار میں۔ باغ و بہار کے اندر دہلی کی معاشرت ہے، اور داستان سبرس میں دکن کے بارے میں لکھا گیا ہے، اور فسانہ عجائب کے اندر لکھنوی تہذیب ملتی ہے۔ سوال نمبر 24 پہ ہے، تاج الملوک کس مثنوی کا کردار ہے؟ تو تاج الملوک جو ہے گلزار نسیم کا کردار ہے۔ گلزار نسیم ایک مثنوی ہے، جس طریقے سے قطب مشتری، جس کو ملا وجی نے 12 دنوں میں لکھنے کا دعویٰ کیا گیا ہے، ملا وجی نے لکھا ہے، اسی طریقہ سے تاج الملوک بھی ایک مثنوی ہے، جس کے کردار ہیں وہ تاج الملوک گلزار نسیم کا۔ سوال نمبر 25 پہ ہے، نو طرز مرصع کا مصنف کون ہے؟ نو طرز مرصع کا مصنف کون ہے؟ اس کا جواب ہے میر عطا حسین خان تحسین۔ اس میں خان نہیں ہے، لیکن میر عطا حسین خان تحسین نے نو طرز مرصع کو لکھا ہے، جو کیا ہے؟ قصہ چہار درویش کا اردو ترجمہ ہے۔ سوال نمبر 26 پہ ہے، تبازاد داستان کون سی ہے؟ اس کا جواب ہے فسانہ عجائب، جس کو 1824 میں لکھا گیا ہے، اور 1824 میں مکمل ہوا ہے، اور اس کو لکھنے والے ہیں رجب علی بیگ سرور۔ سوال نمبر 27 پہ ہے، واقعہ گل بقاؤلی کس مثنوی میں ہے؟ واقعہ گل بقاؤلی جو ہے گلزار نسیم کے اندر ہے۔ واقعہ گل بقاؤلی کے نام سے عزت اللہ بنگالی نے لکھا تھا مثنوی کو، لیکن بعد میں چل کر کے اسی کو گلزار نسیم کے نام سے لکھا گیا، اور لکھنے والے کون ہیں؟ دیا شنکر نسیم ہے۔ سوال نمبر 28 پہ ہے، کون سی داستان ہے جس میں طوطا ایک اہم کردار ادا کرتا ہے؟ اس سے پہلے بھی آ چکا ہے، فسانہ عجائب کے اندر طوطے کا کردار ہے، فسانہ عجائب میں طوطے کا کردار ہے۔ سوال نمبر 29 پہ ہے، مثنوی پھول بن میں بادشاہ خواب میں کس کو دیکھتا ہے؟ اس کا جواب ہے درویش کو۔ کس کو؟ بادشاہ خواب میں جو ہے پھول بن میں درویش کو دیکھتا ہے۔ سوال نمبر 30 پہ ہے، مثنوی سحر البیان میں نجومیوں اور رومانوں نے شہزادی کو کتنے برس تک کھلے آسمان کے نیچے نہ لانے کا مشورہ دیا تھا؟ مثنوی سحر البیان میں یہ بات آئی ہے، اس کا جواب ہے 12 برس تک۔ 12 برس تک کھلے آسمان کے نیچے نہ لانے کا مشورہ دیا تھا۔ سوال نمبر 31 پہ ہے، داستان فسانہ عجائب کو کس نے مرتب کیا؟ داستان فسانہ عجائب کو کس نے مرتب کیا؟ اس کا جواب ہے مولوی عبدالحق نے۔ گویا کہ داستان سبرس کو بھی مولوی عبدالحق نے مرتب کیا ہے، اور داستان فسانہ عجائب کو بھی مولوی عبدالحق نے مرتب کیا ہے،
और लेकिन बागो बहार को रशीद हसन खान ने मुरतब किया है। चलिए आगे, सवाल नंबर 32 पे है, दास्तान फसाना अजाइब में किस शहर की मजम्मत की गई है? तो इसका जवाब है कानपुर। कानपुर की मजम्मत की गई है फसाना अजाइब में। फसाना अजाइब के अंदर लखनवी तहजीब है, लखनवी तहजीब है, लेकिन कानपुर की मजम्मत की गई है। हालांकि फसाना अजाइब की तकमील कानपुर के अंदर हुई है। सवाल नंबर 33 पे है, रजब अली बेग सुरूर के शायरी के उस्ताद कौन है? इसका जवाब है नवाजिश हुसैन खान। नवाजिश हुसैन खान जो है रजब अली बेग सुरूर के शायरी के उस्ताद हैं, नवाजिश हुसैन खान। तो ये भी फसाना अजाइब भी ख़त्म हुआ। गोया कि फसाना अजाइब जो है ये तबाज़ाद दास्तान है। इसको लिखने वाले कौन हैं? इसको लिखने वाले हैं रजब अली बेग सुरूर। फसाना अजाइब को कब लिखा गया? 1824 ईस्वी में, 1824 ईस्वी में लिखा गया है। फसाना अजाइब जो है, फसाना अजाइब को मुरत्तब किसने किया? तो मुरत्तब किया है मुरत्तब किया है मौलवी अब्दुल हक ने, मौलवी अब्दुल हक ने। और फसाना अजाइब को किसकी फरमाइश पे लिखा गया है? तो फसाना अजाइब को हकीम असद अली, हकीम असद अली की फरमाइश पे लिखा गया है। समझ गए? अब यहाँ से है रानी केतकी की कहानी। रानी केतकी की कहानी उर्दू की मुख्तसर तबाज़ात दास्तान है। इसको लिखने वाले कौन है? इंशाउल्लाह खान इंशा है, इंशाउल्लाह खान इंशा है। इसका पहला सवाल है, रानी केतकी का अहम वस्फ क्या है? रानी केतकी का अहम वस्फ क्या है? इसका जवाब है फारसी अनासिर से आरी होना। आरी यानी खाली होना, फारसी अनासिर से आरी होना। यानी रानी केतकी की कहानी को हिंदी ज़बान में, हिंदी में लिखने का दावा किया गया है। सवाल नंबर 2 पे है कि दरियाए लताफत का ताल्लुक किससे है? दरियाए लताफत भी इंशाउल्लाह खान इंशा का है और इसका ताल्लुक ज़बान से है, यानी उर्दू कवायद पर यह किताब लिखी गई है। लेकिन दरियाए लताफत जो किताब है ये फ़ारसी में लिखा गया है, लेकिन उसमें जो कवायद हैं वो उर्दू के कवायद हैं। सवाल नंबर 3 पे है, इंशाउल्लाह खान इंशा ने उर्दू कवायद पर कौन सी किताब लिखी थी? तो इसका जवाब है दरियाए लताफत। क्या है? दरियाए लताफत। सवाल नंबर 4 पे है, उर्दू के किस दास्तान में विदेशी लफ्जों से परहेज किया गया है? इसका जवाब है रानी केतकी की कहानी। यानी रानी केतकी की कहानी में न तो उर्दू है, न फारसी है, न अरबी है, बल्कि क्या है? तो हिंदी है। सवाल नंबर 5 पे है, दास्तान रानी केतकी की कहानी किस ज़बान में लिखने का दावा किया गया है? इसका जवाब हिंदी। मैंने पहले ही कहा दिया था कि दास्तान रानी केतकी की कहानी जो दास्तान है इसको हिंदी ज़बान में लिखने का दावा किया गया है। आगे है सवाल नंबर 6 पे, मदन बान किस दास्तान का किरदार है? तो मदन बान जो है रानी केतकी की कहानी का किरदार है। मदन बान रानी केतकी की कहानी का किरदार है। सवाल नंबर 7 पे है, रानी केतकी की कहानी में ओधे बान किसका बेटा है? तो ओधे बान जो है राजा सूरज भान का बेटा है। ओधे बान, ये सब ओधे बान हो या मदन बान हो, राजा सूरज भान हो, ये सब रानी केतकी का किरदार है। तो ओधे बान जो है ये राजा सूरज भान के बेटे हैं। सवाल नंबर 8 पे है, मदन बान और जोगी महेंद्र किस दास्तान के किरदार हैं? अभी आपने पढ़ा कि मदन बान और जोगी महेंद्र जो है रानी केतकी की कहानी के किरदार हैं। रानी केतकी की कहानी के किरदार हैं। और इस दास्तान को लिखने वाले कौन हैं? इंशाउल्लाह खान इंशा हैं। सवाल नंबर 9 पे है, दास्तान रानी केतकी की कहानी में राजा जगत प्रकाश कौन है? तो राजा जगत प्रकाश जो है रानी केतकी के वालिद हैं। दास्तान रानी केतकी की कहानी में राजा जगत प्रकाश जो है रानी केतकी का वालिद मुहतरम हैं। सवाल नंबर
10 पे है इंशाउल्लाह खान इंशा का ताल्लुक किस दबिस्तान शायरी से है? तो इसका जवाब है दबिस्तान लखनऊ से। दबिस्तान लखनऊ से इंशाउल्लाह खान इंशा का ताल्लुक है। सवाल नंबर 11 पे है रानी केतकी की कहानी में राजा जगत प्रकाश के गुरु का क्या नाम है? तो गुरु का क्या नाम है? जवाब इसका है महेंद्रगर। महेंद्रगर यानी रानी केतकी की कहानी जो है राजा जगत प्रकाश की बेटी है। राजा जगत प्रकाश की बेटी है और राजा जगत प्रकाश के जो गुरु हैं उसका नाम क्या है? महेंद्रगर। महेंद्रगर जो एक जोगी है। सवाल नंबर 12 पे है रानी केतकी की कहानी में जगत प्रकाश के गुरु कहाँ रहते थे? इसका जवाब है पहाड़ पे। पहाड़ पे जगत प्रकाश के जो गुरु हैं महेंद्रगर तो वो पहाड़ पे रहते थे। सवाल नंबर 13 पे है इंशाउल्लाह खान इंशा की पैदाइश कब हुई थी? तो इसका जवाब है 1752 ईस्वी में। इंशाउल्लाह खान इंशा जो है 1752 ईस्वी में पैदा हुए थे। समझ गए। सवाल नंबर 14 पे है गालिब ने मकतूब निगारी के बारे में क्या दावा किया? तो गालिब ने दावा किया है कि हमने मुरासला को मुकालमा बना दिया है। गालिब ने ये दावा किसके बारे में किया था? तो ये मकतूब निगारी के बारे में ये दावा किया था कि हमने मुरासला को मुकालमा बना दिया है। सवाल नंबर 15 पे है कि गुबार खातिर खतूत में मौलाना आज़ाद ने कौन से परिंदों का जिक्र किया है? गुबार खातिर खतूत हैं। किसके हैं खतूत? तो मौलाना अबुल कलाम आज़ाद के खतूत हैं और उस खतूत के अंदर जो जिन परिंदों का जिक्र किया गया है उसका नाम है चिरा चिरे। सवाल नंबर 16 पे है फोर्ट विलियम कॉलेज की मशहूर दास्तान कौन सी है? तो इसका जवाब है बागो बहार जो 1802 ईस्वी में मुकम्मल हुआ और 1803 ईस्वी में शाये हुआ और इसको लिखने वाले हैं मीर अमन देहलवी। मीर अमन देहलवी जो है दिल्ली के अंदर पैदा हुए थे। सवाल नंबर 17 पे है नून मीम राशिद का पूरा नाम क्या है? इसका जवाब है नज़र मोहम्मद खान। नज़र मोहम्मद खान। नज़र मोहम्मद खान। सवाल नंबर 18 पे है मसनवी की खुसूसियात में से है वाक़ियात निगारी। मसनवी की खुसूसियात में से है वाक़ियात निगारी। इससे पहले आपने पढ़ा है दास्तान सब्रस के बारे में कि उसकी जो खुसूसियात क्या है किस्सा दर किस्सा, तो मसनवी के अंदर भी वही बात है वाक़ियात निगारी। सवाल नंबर 19 पे है मीर हसन का असल नाम क्या है? तो इसका जवाब है गुलाम हसन। मीर हसन का असल नाम है गुलाम हसन। सवाल नंबर 20 पे है कहते बंगाल के मौजू पर कृष्ण चंद्र ने कौन सा अफसाना लिखा? तो इसका जवाब है अन्नदाता। कहते बंगाल के मौजू पर कृष्ण चंद्र ने अफसाना लिखा है उसका नाम है अन्नदाता। सवाल नंबर 21 पे है फोर्ट विलियम कॉलेज के क़याम का मकसद क्या था? तो फोर्ट विलियम कॉलेज के क़याम का मकसद था अंग्रेज़ ओहदेदारों को उर्दू सिखाना। अंग्रेज़ ओहदेदारों को उर्दू सिखाना। सवाल नंबर 22 पे है उनमें से किस तसनीफ़ में अरबी और फ़ारसी अल्फाज के इस्तेमाल से गुरेज किया गया है? इसका जवाब है रानी केतकी की कहानी। रानी केतकी की कहानी में न तो उर्दू है न अरबी है न फ़ारसी है बल्कि हिंदी ज़बान में लिखने का दावा किया गया है। सवाल नंबर 23 पे है प्राकृत का पहला रूप है क्या है? डॉट डॉट। प्राकृत का पहला रूप डॉट डॉट है। इसका जवाब है पाली। यानी प्राकृत का पहला रूप पाली है। पाली है। सवाल नंबर 24 पे है कि दास्तान रानी केतकी की कहानी कहाँ लिखी गई? इसका जवाब है लखनऊ में।
दास्तान रानी केतकी की कहानी कहाँ लिखी गई? तो लखनऊ में लिखी गई। और इसको लिखने वाले कौन हैं? तो इंशाउल्लाह खान इंशा हैं। सवाल नंबर 25 पे है, कंवर ओधे भान और रानी केतकी की कहानी, रानी केतकी पहली बार कहाँ मिलते हैं? इसका जवाब है बाग में। कहाँ? बाग में। ओधे भान जो है ये राजा सूरज भान का बेटा है और रानी केतकी जो है ये जगत प्रकाश की बेटी है। तो दोनों में मोहब्बत हो जाती है। तो कंवर ओधे भान और रानी केतकी जो है पहली बार एक बाग के अंदर मुलाकात करते हैं। सवाल नंबर 26 पे है, दरियाए लताफत में कितने सदफ और जसीरे हैं? इसका जवाब है कि 1 सदफ और 7 जसीरे। 1 सदफ और 7 जसीरे। दरियाए लताफत जो है ये उर्दू कवाइद पर किताब है जो फारसी ज़बान में लिखा गया है और इसको लिखने वाले हैं इंशाउल्लाह खान इंशा। सवाल नंबर 27 पे है, दरियाए लताफत का फारसी से उर्दू तर्जमा किसने किया था? तो इसका जवाब है बिरिच मोहन दत्तात्रेय कैफी। दरियाए लताफत जो है फारसी में लिखा हुआ है लेकिन है किस पे? उर्दू कवायद पे किताब है। तो उर्दू तर्जमा जो है दरियाए लताफत का किसने किया? बिरिच मोहन दत्तात्रेय कैफी। बिरिच मोहन दत्तात्रेय कैफी। सवाल नंबर 28 पे है, इंशाउल्लाह खान इंशा लखनऊ के किस बादशाह के दौर में आए थे? तो इसका जवाब है आसिफुद्दौला। जैसे ही लखनऊ का नाम आ जाए आप समझ जाइए कि वो आसिफुद्दौला। और अगर अगर फैजाबाद का नाम आ जाए तो समझ जाइए कौन? शुजाउद्दौला। सवाल नंबर 29 पे है, इम्तियाज अली अरशी के मुताबिक दास्तान रानी केतकी की कहानी कब लिखी है? इसका जवाब है 1808 ईस्वी। 1808 ईस्वी में इम्तियाज अली अरशी के मुताबिक रानी केतकी की कहानी जो दास्तान है 1808 ईस्वी में लिखा गया है। सवाल नंबर 30 पे है, उर्दू लिसानियात किसकी लिखी हुई किताब है? तो उर्दू लिसानियात जो है डॉक्टर शौकत सब्जवारी का। किसका? उर्दू लिसानियात जो किताब है डॉक्टर शौकत सब्जवारी का है। सवाल नंबर 31 पे है कि मीर अमन की बागो बहार की अहम खुसूसियत क्या है? इसका जवाब है सादा उसलूब और दिहली की टकसाली ज़बान। मीर अमन ने जो बागो बहार किताब लिखी है दास्तान, उसकी खुसूसियत है क्या है? सादा उसलूब और दिहली की टकसाली ज़बान। जिस तरीक़ा से कि दास्तान में तो ये उसकी उसलूब है, खुसूसियत है, सादा उसलूब और दिहली की टकसाली ज़बान। तो ये भी यहाँ पर ख़त्म होता है। तो आपने समझा कि रानी केतकी की कहानी क्या है? सिन्फ के एतबार से दास्तान है। इसको लिखने वाले कौन हैं? इसको लिखने वाले हैं इंशाउल्लाह खान इंशा। और दास्तान रानी केतकी की कहानी में फारसी लफ्ज़, फारसी ज़बान से, हिंदी और उर्दू ज़बान से, अरबी ज़बान से गुरेज किया गया है और हिंदी ज़बान में लिखने का दावा किया गया है। किसको? रानी केतकी की कहानी को। और इम्तियाज़ अली अरशी के मुताबिक रानी केतकी की कहानी कब लिखा गया है? 1808 ईस्वी में। गोया के बागो बहार और फसाना अजाइब और रानी केतकी की कहानी सब एक ही सदी के हैं। समझ गए? अब यहाँ से उर्दू दास्तान बोस्तान ख़याल जो है इसको लिखने वाले कौन हैं? मीर मोहम्मद तकी ख़याल। बोस्तान ख़याल एक दास्तान है, इसको लिखने वाले कौन हैं? मीर मोहम्मद तकी ख़याल। समझ गए? इसका पहला सवाल है कि दास्तान अजाइबुल क़िस्सस किसने लिखी है?
दास्तान अजाइब उल क़िसस किसने लिखी है? लिखा। इसका जवाब है को क्या? शाह आलम सानी। शाह आलम सानी। इन दास्तान सब्रस को मुल्ला वसी ने लिखा है। बाग़ व बहार को मीर अमन देहलवी ने लिखा है। फसाना अजाइब को रजब अली बैग सुरूर ने लिखा है। रानी केतकी की कहानी को इंशाउल्लाह खान इंशा ने लिखा है। अजाइब उल क़िसस जो दास्तान है उसको शाह आलम सानी ने लिखा है। समझ गए? और दास्तान बोस्तान ख्याल को मीर मोहम्मद तकी ख्याल ने लिखा है। तो सवाल नंबर 2 है कि बोस्तान ख्याल दास्तान किसने लिखा? इसका जवाब है मीर मोहम्मद तकी ख्याल। मीर मोहम्मद तकी ख्याल ने। सवाल नंबर 3 पे है बोस्तान ख्याल को मुकम्मल करने में कितने साल लगा था? बोस्तान ख्याल को मुकम्मल करने में कितने साल लगा था? तो इसका जवाब है 14 साल। कितना? 14 साल। बोस्तान ख्याल को लिखते लिखते 14 साल लग गया था। दास्तान सवाल नंबर 4 पे है कि दास्तान बोस्तान ख्याल का हीरो कौन है? दास्तान बोस्तान ख्याल का हीरो है माजुद्दीन। क्या है? माजुद्दीन या मुइज़ुद्दीन। चलिए आगे। सवाल नंबर 5 पे है हदाइकुल अंसार किस दास्तान का हिस्सा है? तो हदाइकुल अंसार जो है ये बोस्तान ख्याल जो दास्तान है उसका हिस्सा है। हदाइकुल अंसार बोस्तान ख्याल का हिस्सा है। चलिए आगे। सवाल नंबर 6 पे है कि रियाजुल अबसार शमसुल अनवार नजमुल असरार किस दास्तान के हिस्से हैं? इसका जवाब है बोस्तान ख्याल। बोस्तान ख्याल यानी हदाइकुल अंसार, रियाजुल अबसार, शमसुल अनवार, नजमुल असरार ये सब जो है दास्तान बोस्तान ख्याल का हिस्सा है। और दास्तान बोस्तान ख्याल को लिखने वाले कौन हैं? मीर मोहम्मद तकी ख्याल। सवाल नंबर 7 पे है कि दास्तान बोस्तान ख्याल किस बादशाह के ज़माने में लिखी गई? तो बोस्तान ख्याल को लिखा गया है मोहम्मद शाह के बादशाह के ज़माने में। दास्तान बोस्तान ख्याल को मोहम्मद शाह बादशाह के ज़माने में लिखा गया है। सवाल नंबर 8 पे है कि गालिब का मकतूब इलैह कौन है? गालिब का मकतूब इलैह जिसके नाम से खत लिखा जाए उसको क्या बोलेंगे? मकतूब इलैह। और गालिब का मकतूब इलैह कौन है? तो इसका जवाब है मुंशी हर गोपाल तुफ्ता। मुंशी हर गोपाल तुफ्ता जो है ये गालिब का मकतूब इलैह है। कौन? मुंशी हर गोपाल तुफ्ता। सवाल नंबर 9 पे है कि उर्दू में चौथा ज्ञानपीठ अवार्ड किससे मिला है? इसका जवाब है शहरयार। शहरयार को चौथा ज्ञानपीठ इनाम से नवाजा गया है। सवाल नंबर 10 पे है नज़म जिब्राइलो इबलीस के शायर कौन है? तो नज़म जिब्राइलो इबलीस के शायर हैं अल्लामा इकबाल। कौन है? अल्लामा इकबाल हैं। सवाल नंबर 11 पे है मजदूरों का शायर कौन है? तो मजदूरों का शायर है एहसान दानिश। कौन? एहसान दानिश। मजदूरों का शायर है एहसान दानिश। सवाल नंबर 12 पे है उर्दू में तरक्की पसंद अदबी तहरीक किसकी तसनीफ है? उर्दू में तरक्की पसंद अदबी तहरीक किसकी तसनीफ है? तो इसका जवाब है खलीलुर रहमान आज़मी। खलीलुर रहमान आज़मी। उर्दू में तरक्की पसंद अदबी तहरीक जो है ये किताब है खलीलुर रहमान आज़मी की। सवाल नंबर 13 पे है ख्वाजा मीर दर्द के वालिद का नाम क्या है? ख्वाजा मीर दर्द जो सूफी शायर हैं उनके वालिद का नाम है ख्वाजा अली बख्श। क्या नाम है? ख्वाजा अली बख्श। सवाल नंबर 14 पे है कि ख्वाजा हैदर अली आतिश के वालिद किसके अहद में तरके वतन करके फैज़ाबाद आए थे? इसका जवाब है शुजाउद्दौला। शुजाउद्दौला जो है फैज़ाबाद के नवाब थे। तो ख्वाजा हैदर अली आतिश जो है इनके वालिद फैज़ाबाद में शुजाउद्दौला के दौर में आए थे। सवाल नंबर 15 पे है खिताबिया और तमहीदिया का ताल्लुक किस सिनफ से है?
खिताबिया और तमहीदिया का ताल्लुक कसीदा से है। खिताबिया और तमहीदिया का ताल्लुक कसीदा से है। सवाल नंबर 16 पे है, अली नामा किस हैयत की मसनवी है? अली नामा किस हैयत की मसनवी है? तो इसका जवाब है रिस्मिया। क्या है? रिस्मिया। और अली नामा को लिखने वाला कौन है? अली नामा को लिखा है नुसरती ने। नुसरती ने अली नामा को लिखा है अली आदिल शाह सानी के ऊपर। सवाल नंबर 17 पे है, मोमिन ने किससे मशवरा सुखन लिया? मोमिन से मुराद मोमिन खा मोमिन ने। मोमिन ने किससे मशवरा सुखन लिया? तो इसका जवाब शाह नसीर। शाह नसीर से मशवरा सुखन लिया। सवाल नंबर 18 पे है, दरियाए इश्क मसनवी के मुसन्निफ कौन है? दरियाए इश्क के मसनवी जो है उसके मुसन्निफ है मीर तकी मीर। दरियाए इश्क मसनवी के मुसन्निफ है मीर तकी मीर। सवाल नंबर 9 पे है, इब्राहिम आदिल शाह सानी को किस फन से गैर मामूली रग़बत थी? इब्राहिम आदिल शाह सानी को फन मौसीकी में बहुत दिलचस्पी थी, बहुत ज़्यादा रग़बत थी। समझ गए? सवाल नंबर 20 पे है, कौन शायर मुसहफ़ी का शागिर्द है? कौन शायर मुसहफ़ी का शागिर्द है? इसका जवाब आतिश। आतिश जो है आतिश गुलाम हमदानी मुसहफ़ी का शागिर्द है। ख्वाजा हैदर अली आतिश इसका पूरा नाम है। तो ख्वाजा हैदर अली आतिश जो है ये गुलाम हमदानी मुसहफ़ी के शागिर्द हैं। तो बस मेरा आज का मैराथन क्लास यहीं पे ख़त्म होता है। अगर आप शुरू से लेकर आखिर तक पूरी वीडियो को देख लेते हैं तो अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि उर्दू दास्तान के अंदर आपका एक भी सवाल नहीं छूटेगा। आखिर में मैं आपसे कहूँ कि आपने खुद देखा कि मैंने कलम से इसको लिखा है, फिर मैंने उसको PDF बनाया, फिर आपके सामने पेश किया, वीडियो बनाया। तो बहुत सारी इसके अंदर जिद्दोजहद मेहनत है। इसीलिए आपसे मैं ये गुजारिश कर रहा हूँ कि आप इस चैनल को सब्सक्राइब कीजिए, दोस्तों में साथियों में शेयर भी कीजिए। फिर मिलते हैं अगली वीडियो में। मैं मुफ्ती मुशीरुल हक कासमी। अल्लाह हाफिज़।